चाचा, प्रणाम भैया, प्रणाम भैया, प्रणाम भैया, प्रणाम भैया। जय हिंद जय भारत। झंडा फहर गए, जलेबी दो। अरे अभी लेट बा। जलेबी ना दे बनू जलेबी ना दे अरे तनी बंगाली बोलो तो भी समझी। बंगाली? हाँ। आमी तुम्हार बारी सकल बेला जाबो रे, भालो जिनिस देखा होबे आमी खूब खबरी। लइका कल के सुन। हेनो ले ली। हमरा धीरज भैया साउंड डालू, हमरा पुरस्कार दिले बनी धीरज साउंड एंड सर्विस प्रोप्राइटर का कहने भैया भुला गए। जय राम राय भैया पुरस्कार देने हैं, हमारा दिग्विजय भैया पुरस्कार देने हैं। अरे तभी पहाड़ा पर पहाड़ा पहरा पढ़ी भैया तहे दिल से शुक्रिया अदा। 500 खातिर भैया लोग के भी प्रणाम बा। 50-50 पुरस्कार दे रहे। 500 एकम 500 500 दूनी 13 ये वाला 500 दिन 13 500 दूनी 13 खटिया पर 13। और बा और बा। हाँ 2 बड़ा चाउर बा। ले चलो घरे बिहान खिचड़ी बनी। हाँ दे दिया बेस। बड़ा बड़का बाबू गोल लगाई थी बा। हार्दिक हार्दिक अभिनंदन बा। सब लोग के पुरस्कार देने पर बार बार पर लगे बा। मालिक बना के रखे एहन प्रेम बा। लेके कहल की घर घर के अच्छा अच्छा हमरा कृष्ण भगवान जी पुरस्कार दिले बनी। भगवान जी के बार बार पर लगी बा। मालिक बना के रखे लेके कहल की सुनो कि तोहरा के जितना कोई केहू नहीं करी, बदले में का दिहनु हाथ के हाथ करी रे। बदले में का तोहरा के जितना कोई केहू नहीं करी, बदले में का दिहनु हाथ के हाथ करी रे। हमरा गुंडा लगा के पिटवावल गइल बा। हमरा गुंडा लगा के पिटवावल गइल बा। ए हेलो हेलो घोप कि हम पागल नहीं खिए जा, पागल बनावल गइल बा।
संतोष पागल ना हो तू जवन कहबू तवन हम दे तोरा ला कब हम भागल ना है ना होई तू हमरे के छोड़ के दूसरा से बतियाइबू कान खोल के सुनला हम संतोष पागल ना हाँ तो 5 मिनट में खेलवे बदल दे सुनो कि तू झूठ मानत हलू कानून सामने कोर्ट में फर्जी लिखवावल बाटे मेडिकल रिपोर्ट में तू झूठ मानत हलू कानून सामने कोर्ट में फर्जी लिखवावल बाटे मेडिकल रिपोर्ट में हमरा सपना में योगिया लगावल गइल बा हमरा सपना में योगिया लगावल गइल बा कि हम पागल नहीं खिए जा पागल बनावल गइल बा